एन इन्ना चचकोपिन ता मइयागर जो पूनम मुनी और सालो टोलिन ता जो मइयागर रअनर प्रियंका जितनी, ईर भी इसन बरचका रअनर ती इन्ना एम हुलसी पद्दा जो बेड़ो राँची नू रई। ई जंगल गही मझी नू रई, पहले ओन्टा एम पूजा और उपास तोड़आ गे ई धर्म बहिन रई, बिनिता उराँव इदी गही एड़पा नू बरचका रहचकम उपास तोड़आ गे। इन्ना ई एतो धर्म बहिन रई, इदी गही 9 दिन गही उपवास बेड़न इन्ना बरचकादम। तो अक्कुन एम प्रार्थना ननोम अनादि, अदी के बाद नू धरती पूजा मनो, फिर पूजा नन्ते हुए एम ख़ोख़ा नू फिर उपवास तोड़ोम। तो होरमा आलर वीडियोन एरर की नीम हूँ प्रेरित मना और नीम भी जितना हो सके, संभव हो सके, नीम भी धर्म गही नलख नना। नाम होरमत संगे संगे धर्म नलख ननोत, तभी नम्है धर्म और समाज आगे बढ़तो। इन्ना बहुत सारे नाम विचलित मंजकत केरकत, बहुत सारे गड़बड़ सड़बड़ मंजकत केरकत और बहुत सारे नाम अपन धर्म ती हटरकत केरकत। तो इन्ना पढ़ाई लिखाई नन्ते हुए, ख़द्दारिन बढ़िया बढ़िया स्कूल नू सजते हुए अपन धर्म नू स्थिर रअर की नाम कोहा नलख नना ओंगोत अन्ने नमा गे आलारिन सिखबाना की जरूरत रई, ख़द्दारिन सिखबाना की जरूरत रई और खुद भी सिखरना की जरूरत रई। तो दगे जय सरना, जय सरना। ए चाला आयो, ए चाला आयो, एम हुलसी बेड़ो राँची गही धरती नू इन्ना एतो उराँव गही 9 दिन गही उपवास पूरा मंजा। निंग्है उपवासन झोकचा इन्ना पूरा मंजा। ई दवले बेड़ा नू एम होरमम निंग्है नामे ननर की अनादि प्रार्थना, बिनती, भजन नना लगदम। इसन बरचका होरमा आलर गे सुख शांति चिके। होरमर अपना काम धंधन अम्बर की निंग्है प्रचार, निंग्है नलख नना गे इसन जुमरका रअदम। एतवारी धरम बहिन गे शक्ति चिके, धरम गही शक्ति, प्रेम गही शक्ति, प्रकृति गही शक्ति, शक्ति खुटा मुड़मा गही शक्ति, चाला गही शक्ति चिके। चाला आयो, नीन इसन उपस्थित मनय और एम्है अर्जी बिनतिन मेनय। एम अर्जी बिनती नना लगदम और निंग्है नामे ननर की एम हमेशा सुख शांति महसूस ननोम। एतो उराँव गे बढ़िया दवले शक्ति चिके। जे सोचर की इन्ना निंग्है उपासन झोकचा हुरमी सोच विचारन पूरा ननके। जय सरना। धरते इनको। नहीं, नहीं सीखना अभी प्रार्थना। जय सरना, जय सरना, जय सरना। ख़न्नन मिंख़ा और पहले शरीरन शांत नना, मन शांत, तन शांत और भाव भी प्रिय बनना रई। नाम प्रेम के रूप हिकदत, शांति के रूप हिकदत, नाम प्राकृतिक अनुसार जब स्वभाव कमआ हेलरदत और नम्है अंदर प्राकृतिक अनुसार जब स्वभाव बनी काली, तब हमेशा नाम सुख नू, दुख नू, पीड़ा नू, आलोचना नू, निंदा नू, शिकायत नू, दोनों स्थिति नू नाम बहुत ही आनंद से और खुशी से जिंदगी बितबओत। तो दगे नाम अक्कु चाला आयो गही अर्जी बिनती ननोत, नम्है अर्जी बिनती चाला आयो मेनो। जय सरना। जय सरना। जय धरम, जय सत धर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है माया अकय रई, नीनिम